संगवारी हो, अभी हमन हावन महादेव घाट के पास में, और हमन ला काबर पुलिस रोक ले हे, देख सकत हो आप मन। अभी रोकवा दे हमन ला, गाड़ी ला बंद करो, रोको, रोको, रोको करके। देखो ना रे, रोको। दिखात हों अपन सिल्वर प्ले बटन ला, ये देखो, ये देखो। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के प्राची उपाध्याय और बहुत बहुत स्वागत करत हूँ मोर चैनल प्राची उपाध्याय व्लॉग्स में। तो संगवारी हो, आप मन सोचत हो कि ये सीजी गेटअप करके का करे बर जात हे, तो मैं आप मन ला बता देत हूँ, एक तो बहुत ही जबरदस्त टाइप से सरप्राइज आने वाला है। शायद तक आप मन तो मोर थंबनेल देख के समझ ही गए हो। तो हाँ, मैं आप मन ला बता देत हूँ कि मोर आ चुके हे सिल्वर प्ले बटन, जो कि रहिस हे काफी सरप्राइजिंग मोर बर, काबर कि अतका जल्दी आए नहीं, बहुत झन मन के तो आए भी नहीं है, लेकिन मोर आ गे, मोला बहुत ज्यादा खुशी मिलिस हे कि मोर मेहनत जो रहिस हे वो आज एकदम, का बोलना चाहिए छोटू वाला, सफल हो गया। और मोर एती मंगलसूत्र अटक गए। ले कोई बात नहीं, ठीक कर लूँ मैं। फंस गए हे यार। अरे भैया, कल के तो कहानी हो गई रहिस हे, नहीं? तो संगवारी हो, आप मन बताओ कमेंट करके कि मैं कैसे लगत हों सीजी गेटअप में। सुंदर लगत हों ना? बाबू बताई, बाबू, बाबू कैसे लगत हों मैं? सुंदर लगत हे अभी। ओ wow, thank you. Thank you, thank you. Video भी बनी एकदम जबरदस्त। हाँ, मस्त वाले वीडियो बनाबे ना तो एक नंबर वाले। एक number. Thank you so much. Photo video सब, है ना? संगवारी हो, आप मन तो देख चुके हो मोर वीडियो ला, ये तो थोड़ा लेट पोस्ट कर दूँ, मतलब कल पोस्ट होही, और आप मन ला तो मैं आज ये वीडियो पोस्ट कर दूँ, नहीं तो कल सुबह डालबो डॉन, अर्ली मॉर्निंग, है ना? नहीं डालन आज, आज नहीं हो पाए शायद तक के, तो कल सुबह डालबो, मस्त मजा आ जाही, फुल धम्मा के साथ। प्रमोशन वीडियो पोस्ट करना है। अरे हो यार, फर्नीचर वाले एक तो डाल चुके हैं, एक तो डालना ही है। ले ना, रात तक के डाल दूँ, 8 बजे तक, का दिक्कत है, है ना? फ्री होके। हाँ, ठीक है, ठीक है। सामने वाला भी बेचारा मन पैसा देथे तो वो मन ला भी हेडेक रहिथे जी कि चल कुछ ओकर मन के भी भला हो जाए करके। कलर कॉम्बिनेशन तो बहुत तगड़ा बनाए हमें, सुंदर से सुंदर। तो संगवारी हो, अभी हमन जात हन लोकेशन में, और लोकेशन का है मतलब पता नहीं है, लेकिन हमन देखबो, लोकेशन ढूंढबो कि कुछ नया हो पाए और कुछ अच्छा हो पाए, जेमा शूट करे में मजा आए। और बाकी तो शूटर मोर बैठे है, शार्प शूटर, ये देखो आप मन, शार्प शूटर है मोर। शूटर अपना बंदूक का है, पिस्तौल, पिस्तौल कहाँ रखे? पीछे है क्या? अच्छा, अच्छा, ठीक है। संगवारी, हमन जरूरत पड़े में फिर अच्छा करथन। इधर वाले और अभी टाटीबंध पहुंच चुके हैं और टाटीबंध पहुंचते में रहिथे भैया मनमाड़े टाइप से भीड़। अभी हाँ, जाम हो जाता, जाम। व्लॉग में भी बढ़िया से दिखाबो, ठीक है? वही में पहले मोर शूट कर लेबो, ओकर बाद बटन ला, सिल्वर प्ले बटन ला, बटन, बटन, बटन। चलो संगवारी हो, चलथन फिर लोकेशन में और शूट करबो, फिर आप मन ला दिखाबो वीडियोस। तो कंटिन्यू हमर व्लॉग में बने रहो, बहुत ही ज्यादा मजा आने वाला, मजा। Okay guys, okay. तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं जबरदस्त वाले लोकेशन में। और ये कौन से लोकेशन है, मोला भी पता नहीं। हमन आगे आत आत गए हन तो हमन ला दिख गए वाले लोकेशन। और मस्त अभी बनाबो, एमे राम के पेड़ भी है, आप मन ला मैं दिखा देत हूँ, देख सकत हो आप मन। अगर आप मन ला पता हो ये लोकेशन कौन से, तो आप मन जल्दी से कमेंट करके जरूर बताओ। बहुत ही प्यारा लोकेशन है, है कि नहीं उपाध्याय जी? और ये पेड़ के नीचे होई मोर शूट। वाह, जबरदस्त। आम नहीं यार पेड़ में, नहीं तो मस्त आमा आमा तोड़बो, तोड़े रहितेन। आमा चोरी करे के संगवारी हो, मोला बहुत मन रहिथे मालूम, मस्त पत्थर अत्थर मार के आम तोड़व करके। अगर आप मन के गांव में होही, आप मन के एरिया में होही ना, जो जो मोर व्लॉग देखत हो तो मन प्लीज मोला बुलाहू जी यार आम तोड़े बर। आप मन के घर में होही, बाड़ी में होही, बियारा में होही, कहीं भी होही, खेत में होही, तो मोला जरूर जरूर बुलाहू यार। आम तोड़हू महू हा आके आप मन के साथ में, ठीक है? Please, please, please. क्या निकाल रहे हो उपाध्याय जी? कुछ नहीं है। तो चल ना, तो जल्दी आ। तो चल ना, तो चल ना। चल ना, तो चल। संगवारी, अभी शूट होने वाला है मोर ताबड़तोड़ तरीके से। सबसे पहले कर लो भगवान ला प्रणाम, जय जय श्री राम। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के हो चुके है शूट कंप्लीट। अउ अभी हमन जात हन घर। और बढ़िया से वीडियो बना करके हमन कल सुबह पोस्ट करबो। शायद आप मन ब्लॉग के पहली देख चुके हो, तो आप मन ला कैसे लगिस हमर मन के शॉर्ट्स, जरूर कमेंट करके बताओ। और सिर्फ और सिर्फ आप मन के बदौलत ही मोर 1 लाख कंप्लीट होए सब्सक्राइबर। अतना मया दुलार आप मन देथव, जेकर कोई हद नहीं है। अइसने 1 लाख करे, वैसे 2 लाख करो, 3 लाख, 5 लाख, 1 मिलियन। मोला आप मन के ऊपर ना बहुत ज्यादा भरोसा है कि आप मन ना मोर 1 मिलियन सब्सक्राइबर तो बहुत जल्दी कर दो करके। तोला का लगथे जी? कर दी ना संगवारी मन ह। तो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हों अपन सिल्वर प्ले बटन ला। ये देखो, ये देखो, ये देखो, टन टन है। देख सकत हो संगवारी हो आप मन मोर सिल्वर प्ले बटन ला, जेमा मोर नाम लिखा है प्राची उपाध्याय vlogs for passing 1 lakh subscribers YouTube। Thank you so much संगवारी हो, बहुत जल्दी आगे मोर पास ये। मैं अतका जल्दी आ जाही उम्मीद नहीं करे रहे हों, लेकिन सच बताओं बहुत ही जल्दी आइसे। मजा आगे, मतलब ना जे दिन आइस ना वो दिन बन गे रहिसे। और आप मन ला मैं बता देता हूँ, मोर करा काफी दिन पहली आ चुके हे। हमन जब कोरबा गए रहे ना, ओकर से पहली आ चुके हे, लेकिन हमर करा बिल्कुल भी टाइम नहीं रहिसे, कंटिन्यू एती ओती रहेन तो हमन शूट नहीं कर पात रहेन। फिर कोरबा चल देन, कोरबा से आएन यहाँ, यहाँ के शूट हो गए। और ये साड़ीच ला मैं ले करके रखे हैं पिछले एक हफ्ता से, आज जाके मुहूर्त बनिस हे और तो हमन वीडियो बनाए हैं ना। आप मन के बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। कैसे बेबी? धन्यवाद बोल संगवारी मन। धन्यवाद संगवारी हो, आप मन के बहुत बहुत। और आप मन ला अच्छा से घर में दिखाबो सर्टिफिकेट ला। अभी तो सिर्फ एला सिल्वर बटन ला दिखाए हैं। घर में अच्छा से अभी हमन लेट आए रहे ना, जल्दी जल्दी में दो तीन शूट बस कर पाए हैं। और हमन के यही दिक्कत है कि हमन हर जगह लेट पहुंचते हैं। हमन नहीं बेबी, आप हमको लेट लाए हो। मैं तैयार हो गई थी 4:30 बजे, तुम 6 बजे यहाँ मेरे को पहुंचाए हो। संगवारी हो, देखो ये सब पहिने वहिने में भी तो टाइम लगथे और टाइम मैं ज्यादा लगाएच नहीं, मैं जल्दी जल्दी तैयार हो गई घर ले। अच्छा हो गया भैया, मैं रायपुर सुंदर नगर आके तैयार होते तो अउ का होतिस, मोर तो रात हो जातिस, कोई बात बने नहीं पातिस। हाँ। लेट पहुंचाथस, लेट लाथस और दू ठन बस वीडियो बनाथस मोर। तो चलो संगवारी हो, चलथन फिर घर और आप मन ला बढ़िया से दिखाबो हम। ओके, चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो और हो सके तो अभी हमन लाइव भी आबो। संगवारी हो, अभी हमन हावन महादेव घाट के पास में और हमन ला काबर पुलिस रोक ले हे, देख सकत हो आप मन। अभी रोकवा दे हमन ला, गाड़ी ला बंद करो, रोको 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 करके। देखो ना, रोकवा दे, हमन खड़े हन। ये पुलिस गाड़ी है, ये पुलिस थाना है और ये पुलिस है। काबर रोकवा दे छोटू, देख तो यार, पूछ तो, एकर वीडियो बना के डालबो का अभी? समझ नहीं आते काबर रोकवा दे। ए यार, का चेकिंग करी भैया, समझ में नहीं आते। पूरा सब चीज तो ओके, हमर मन के कागज वागज सब चीज। संगवारी हो, नहीं मालूम काबर रोकवाया भैया है। बात करथन आगे, ओकर बाद सॉर्ट आउट करके हमन निकलबो यहाँ से।